पुलिस वाला मन एक नंबर के घुसखया अउ दलाल रथे। हाँसा झन, अपना मोर कहना नो हे, आम जनता के कहना हे। मैं ऐसे थोड़ी कहे, मोला जेल थोड़ी जाना हे भाई। एकाक झन पुलिस वाला मन घूस ले का नी लेवय, एक झन के चक्कर म जम्मो बिचारी बिचारा पुलिस वाला मन बदनाम, घूस खाथे, घूस खाथे। अइसे लागत के दुनिया के जहजाद ल खा देथे। अइसन अइसन पुलिस वाला हवय ना कि अपन ना जान तक दे देथे ड्यूटी के दौरान, अतना ईमानदार ईमानदार हे। मानत हे एकाक झन रथे, महूँ मानत हँव। का बतावँ, मोर ममा ह दारू बेचथे, मउहा दारू। त ओला ओ दिन पुलिस वाला पकड़े आ गे। पुलिस वाला ल देख के मोर ममा के फट गे। मोला कहाथे, "भांचा, मोर जान ल बचावा भांचा, तुंहर पाँव परत हँव, मोर जान ल बचावा भांचा।" मैं कहेंव, "चुपा हो, जाने माने जान ले आय, कहूँ चिल्लात ह, जोजवा का हो, पकड़े तो आए।" तहाँ पुलिस वाला ममा ल धर दे, देसर के दबोचिस अउ कहिस, "चल बेटा, चल जेल म दारू बेचबे, बहुत दारू बेच डारे न, चल अब जेल म, बहुत तोर हिसाब किताब बाँचे रहिसे।" तहाँ ममा कहत, "भांचा, मोला धर डारिस, मोला धरा ना भांचा, मोला तीरा ना, बचावा भांचा।" मैं कहेंव, "चुपा, चुपा, चुपा।" हाँसी लागे अंदरे अंदर, ओतका टाइम तो नहीं हाँसे, का आपके ओतका टाइम हाँसे त ममा गारी दे देतिस। मैं कहेंव, "चुपा, चुपा।" तहाँ पुलिस वाला कहेंव, "छोड़ दा साहब, बेचारा गरीब आदमी, साग नून ल बेच डारिस, छोड़ देता।" तब पुलिस वाला कहिस, "साग नून बर गरीब हे, ओकर कोई मतलब नहीं के, लेकिन एह गलती करत हे, मतलब गलती हे करे, तो जेल जाएच बर लागही एला।" ममा तहाँ फिर भांचा, मैं कहेंव, "चुपा एकदम, साला घर के।" जाने माने उहाँ जेल म लेके काठी कहूँ बोकरा कस चिल्लात ह, चुपचाप रहा एकदम। तहाँ पुलिस वाला ल मैं कहेंव, "साहब छोड़ देवा साहब, खाए पिए बर ले लेवा 2-4 हजार रुपया।" तब पुलिस वाला मोरो भड़क गे, "पैसा दे के खरीदना चाहत हस मोला, घूस देना चाहत हस?" मैं कहेंव, "गलती हो गई साहब, गलती हो गई, माफ कर दे साहब।" तहाँ पुलिस वाला फेर कह दे, "अच्छा ठीक है, इतना बोल रहे हो तो 20 हजार दे दो।" मैं मन म कहत हँव, "ये जोजवा का है पुलिस वाला रे, एके जगह कहे हैं, वो इतना कहे तो कहत हे।" त ठीक है साहब, गरीब आदमी होता ना तो पैसा नहीं है, 10 हजार मान जाओ, के लट पट 10 हजार मना बुझा के ना भेजेन। त जइसे पैसा पाइस पुलिस वाला ना, पल्ला एक घरी नहीं रुकिस ओकर। त है घुसे चे।